अरे जल्दी करो यार, तुम हमको से तुम बहस नहीं करो, समझ रही हो तुम? तुम जल्दी वहाँ से टिकट कटा करके यहाँ जल्दी आओ तुम घर पर। बहुत तुम्हारा पढ़ाई लिखाई हो गया, हम देख ली तुमको। अरे वो सब नहीं, तुमको एसी में नहीं मिल रहा है, स्लीपर में काटो टिकट, और स्लीपर में नहीं मिल रहा है, जनरल में टिकट काट करके चढ़ जाओ ट्रेन पर ही, और टीटी से बनवा ले तुम टिकट। हाँ, और सारा डंडा डेरा डंडा सब समेट करके तुम आओ यहाँ पर। का बात है जुगल बाबू, बड़ा एकदम परेशान बुझा रहा है। बता रहे हैं, एक मिनट रखो तुम फोन। केकरा एसी जनरल करैले है तू? हैं? मेहरारू के भेज दिए थे पढ़ने के लिए हम थोड़ा दिल्ली। अच्छा। हाँ, तो 6 महीना से तैयारी कर रही थी। कुछ ट्वेल्थ के? ना ना ना, ट्वेल्थ वुल्थ तो सब उसको करना हो ली थी वो पहले ही। पहले ही कर ली थी? हाँ, अच्छा, पहले। टीचर वाला ट्रेनिंग के दिलवा रहे थे का? ना, टीचर वाला में तो दिक्कत हो गया था इधर थोड़ा। अच्छा, तो ता कौन चीज पढ़े ला भेजले हन जी? अरे थोड़ा यूपीएससी के डीएम एसडीएम वगैरह उसको बनाना चाह रहे थे हम। अच्छा अच्छा, तो अभी होले एग्जाम निकाल गेली का बुला रहलू है? ना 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 ना, एग्जाम नहीं निकला। अरे आजकल न्यूज में नहीं देख रहे हैं आप? कौन चीज? एसडीएम बनने के बाद मेहरारू पति के छोड़ के भाग जा रही है। हमारा शादी का हुआ है 3 साल अभी। हाँ। हमको चल जाएगी तो हम ऐसे ही एकदम हल्ला बिल्ला करके एकदम लट कलट के मर जाएंगे हम। हमको नहीं पढ़ाना लिखाना वैसा वाइफ को हमको। अरे हाथ तेरा कहता हूँ, ऐसा कोई जरूरी है जी कि सब कोची बोला है कि सब एक हो जीता है? अब एगो अम्मा खराब निकल गई तो सौसौ आम खराब हो जीता है। एगो आलू के बोरिया में से आलू खराब निकल गई तो सब आलू खराबे हो गया है। ये कोई मतलब है जी? त ये बतावा कि तोरा वाइफ पर भरोसा ना हो का? हमको भरोसा बहुत है। हाँ। हमको बहुत भरोसा है। हाँ। लेकिन आजकल के जुग जमाना के पर भरोसा नहीं है हमको। का पता वो कहीं पढ़ने गई, कौन लड़का उसको पटिया के लेके चल गया, दिक्कत हो जाएगा हमको। हम साला यहाँ पर किसान आदमी खेती करेंगे, कोची देखेंगे उसको हम। ना तो ऐसा कोई जरूरी है महाराज, तू ओकरा बढ़िया से प्यार उआर दे करके रखूँ, बढ़िया से जो मोटिवेशन देहूँ और ओरा लगना चाहिए। सब सब एके नियन, एगो छटल निकल गई तो सब छटले निकलते जी, कोई जरूरी है? पढ़ाऊँ बढ़िया से, ओकरा आगे बढ़ाऊँ, ऐसे तो करवाऊँ तो हमरा लगा है कि जितना गेले है एस डी एम डी एम करे वाला लड़की सब सबके बुला लेवल जीती जी हैं? आ ही रही है का 130 गो 129 गो कितना लड़की तो आ गई। हम वो अपना मेहरारू को बुला रहे हैं, हमको ये सब ज्यादा रिस्क नहीं ले सकते, हम बता रहे हैं। जुग जमाना बहुत खराब है। ना जुग जमाना खराब है तो तोर कर्म पर ना डिपेंड करा है जी। बढ़िया कर्म करवाहूँ, बढ़िया ओकरा जोरे बढ़िया रिश्ता रखवाहूँ तो ऐसा ना होता है। और अगर कोई भागवो करा है तो एगो कहल गेले है शास्त्र में हमनी के कथा कहानी में कि जे होवा है अच्छा लगी होवा है, तो हो सके कोई ऐसा खराबे रहे तो चलिए जा जिंदगी से जब बढ़िया है। अब तू आइए, अगर मान लो खराबे रह लो एहें आज तो एहें ओकर लक्षण अगर खराब रहलो तो एहों इज्जत तोर लइए न लेतो जी। देखो ई नेचरे होवा है कोई कोई के, समझ लूँ कोई मतलब स्वभावे से जो छटल रहा है तो का करमा हूँ? हमको अब कुछ नहीं समझ में आ रहा, हम कौची कर रहे हैं। हमको इधर देख करके बरगला जा रहे हैं, अब मेहनत करके पैसा उसको भेज रहे हैं, उधर हम बरगला जा रहे हैं। भगवान पे भरोसा रखा, भगवान पे भरोसा रखा। दुनिया में ढेर चीज होते रहा है जी, दुनिया में तो यही होते रहा है कि बेटा माँ बाप के चाकू मार दे तो तू अपन मैया बाबू के चाकू मार ले हूँ ना, ऐसा काहे ला बात कर रहे हैं एकदम? ऐसा ना ना है, नालायक बेटा रहते जब माँ बाप के और छोड़ते। सीधे नालायक और तो हो सका है ना जी। बिल्कुल है। अब देखूं कि कितना दुनिया में आबादी है, है ना? हाँ। आ ढेर एस डी एम और डी एम और एस पी बन रहे हैं, औरत सब बनी थे कि ना बनी थे? हाँ, बनी थे। लेकिन सब छोड़ के भागिए जा रहे हैं ना, ऐसा तो ना होले, खाली एगो ऐसा होले ले तो अभी। एगो ना होले है जी। हाँ। तो एगो के देख के तू ऐसा सोच ले लू, बताऊं। अरे एगो के इतना सा तिल के ताड़ बना दिया है न्यूज मीडिया में ना। अरे तो आजकल के फैशन है निगेटिव चीज के खींच के निगेटिव हिटी के फैला देना, वही चीज ना है, खाली निगेटिव निगेटिव दिखा के हमको निगेटिव बना दिया। हाँ, तो निगेटिव के एकदम कुछ बोला है, पेंटवा में रबरवा जो होवा है, रबरवा कैसे लमार दे है, तो उसी लमार देवे के फैशन हो गलो है आजकल। तो ऐसा बात ना, इतना निगेटिव सोचे के जरूरी ना है। आ तोरा अपन औरत पर भरोसा है ये हो, तू बढ़िया कर्म करिए रहा है, भगवान के जपिए रहा है, तो एस डी एम भी बांधथू ना, तोर साथे भी रहथू, ऐसे कोई जरूरी है? ऐसे तो फिर समूचा जो है सीमा पर के जितना भी लेडीज भर्ती होती ने, आर्मी में भर्ती होती ने, सबके बुलाइए लेती सबके हस्बैंड, तो फिर कामे हो गए, फिर आगे कैसे बढ़ भी हमनी जी? अच्छा तो ठीक है, रुक जाता, उसको मना करा था, नहीं तो टिकट काट लेगी ना फिर। हाँ ना ना, मना कर दीजिए, मना कर दीजिए भाई, मेहनत करके एकदम बढ़िया से पढ़ेगी तो। हाँ हेलो। हाँ। अरे रुक जाओ, अभी तुम्हारा अभी क्लास सही बाकी होगा ना, तो तुम अभी कंप्लीट करके आना, तुम पढ़ाई नहीं होगा तो हम बीच में 1 महीना चाहे 15 दिन के अंदर हम आ रहे हैं वहाँ पर ही, ठीक ना? हाँ। हाँ, देखते हैं तुम्हें कैसे कौन पटिया लेता है, नानी के नहर भेजो मेरा आरू है, तुम हमारी की खेला हो जाएगा ऐसे ही, पढ़ो तो मन लगा करके। बड़ा बड़ा दिक्कत में हालांकि, चला चिंता ना करके है ना, अब ना करो चिंता। हाँ, राम राम पर भरोसा रखा, होई है वही जे राम रही। साची राखा। अको करी तर्क बढ़ा बहु साखा। राम सिया राम, सिया राम जय जय राम।